अभी के बड़का खबर, रायपुर के कुशाभाऊ ठाकरे पत्रकारिता विश्वविद्यालय के जम्मो परीक्षा ला रद्द कर दे गए हे। कोरोना संक्रमण के चलत ले गए हे फैसला। तो रायपुर ले बड़का खबर, कुशाभाऊ ठाकरे पत्रकारिता विश्वविद्यालय के जम्मो परीक्षा ला रद्द कर दे गए हे। कोरोना संक्रमण ला देखत हुए ले गइस हे फैसला। बता दें, यही महीना ले सेमेस्टर परीक्षा शुरू होने वाला रहिस हे। तो अभी बड़का खबर रायपुर ले, रायपुर म कुशाभाऊ ठाकरे पत्रकारिता विश्वविद्यालय के जम्मो परीक्षा ला रद्द कर दे गए हे। बता दें कि यही महीना ले सेमेस्टर परीक्षा शुरू होने वाला रहिस हे। तो प्रदेश में बाढ़त कोरोना देखत हुए ये निर्णय ले गिस कि परीक्षा ला रद्द करे जाए। रायपुर ले बखत के बड़का खबर, कुशाभाऊ ठाकरे पत्रकारिता विश्वविद्यालय के परीक्षा ला रद्द कर दे गए हे। प्रदेश में बाढ़त कोरोना संक्रमण ला देखत हुए जम्मो परीक्षा ला रद्द कर दे गए हे। ये बखत के बड़का खबर, कुशाभाऊ ठाकरे पत्रकारिता विश्वविद्यालय के जम्मो परीक्षा ला रद्द कर दे गए हे। बता दें कि यही महीना ले सेमेस्टर परीक्षा शुरू होने वाला रहिस हे। प्रदेश में बाढ़त कोरोना के केस ला देखत हुए ये फैसला ले गए हे, परीक्षा मन ला रद्द कर दे गए हे।